छत्तीसगढ़ नहीं, ये अपराध के गढ़ बन चुके हे। अभी छत्तीसगढ़ म लगभग 10 से 15 रेप केस सामने आ चुके हे ये 10 से 15 दिन म। अब सरकार ह का करत हे सुरक्षा बर? बेटी मन के सुरक्षा बर, महिला मन के सुरक्षा बर कई ठोक नियम कानून बनथे, फेर अभी तक हमर जगह के, हमर हिस्सा के, हमर क्षेत्र के, हमर राज्य के बेटी मन सुरक्षित नहीं हे, महिला मन सुरक्षित नहीं हे। नवजात बच्चा मन संग म दुष्कर्म करे जाथे, 5 साल, 6 साल के लइका मन संग म दुष्कर्म कर देथे, चाहे वो तिल्दा नेवरा के केस हो, चाहे जशपुर के केस हो, चाहे वो कोरबा के ही काबर केस न हो। अभी हमर छत्तीसगढ़ के बेटी मन ह, बहिनी मन ह, माता मन ह सुरक्षित नहीं हे। अब ये मा सवाल ये निकल के आथे कि छत्तीसगढ़ सरकार एमा करत का हे, एमा एक्शन का लेवत हे? मोर तो बस सुझाव छत्तीसगढ़ शासन से, छत्तीसगढ़ सरकार से यही हे कि रेप करने वाला मनखे ला सजाए मौत देना चाहिए, वो भी तुरंत देना चाहिए। काबर कि आप मन के ये धीमा कार्रवाई ह अइसन अपराधी मन के हौसला ला अउ बढ़ा देथे। संगवारी हो, अगर आप मन ह मोर ये बात से सहमत हो तो मोला एक बार फॉलो कर लो, काबर कि आप मन के एक फॉलो मोर साहस बढ़ा देथे। जय जोहार।